अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु पंहिंजा ड्रामे जी नई अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे दिलि वारनि खे सिंधी ॿारनि खे ख़ुशि आमदीद। अॼु रिव्यू कंदासीं मेगा सोप सीरियल पंहिंजा वेरी, जंहिंजा अचण वारा एपिसोड ज़बरदस्त थियण वारा आहिनि। जी हाँ दोस्तों, छो त हाणे पंहिंजा वेरी ड्रामे में तव्हां ॾिठो त सांवल शेरल सां कहिड़ी हालति कई आहे, मुराद सां बि। ऐं सांवल इहो चाहे थो त रुंडे खे झुकायां ऐं हू जेको आहे रुंडो पंहिंजी धीउ वरी वापसि वठी सिको माई हिते पुॼाए ऐं पंहिंजी भेण वठी वञे। इज़त जे बदिले इज़त माना हू करणु चाहे थो। इहे ड्रामे खे हिकिड़ो ग़लति रंग ॾिनो वियो आहे दोस्तों। इन सां जेको आहे न माशरो ख़राबु थींदो आहे। जेको हिन ड्रामे में सांवल कयो आहे, माना हुननि सिकू जी भेण खे खणी आयो आहे नंग खे। हाल सिकू त ग़लती कई हुई, लेकिन सांवल खे इहो कमु न करणु घुरिजे। हा, इहो ॾिठो न तीअं जीअं हाणे ग़ुलाम भारो मारिजी वई, तव्हां ॾिठो अहिड़ा वाक़िया इन ड्रामनि जे करे बि थींदा आहिनि। ड्रामनि खे माण्हू ॾिसी ॾिसी हुननि जे मथां उहो असरु सवारु थी वेंदो आहे। यानी हिन माशरे में असांजे ड्रामनि में बि हिकिड़ो ग़लति रंग ॾिनो वेंदो आहे। हाणे ॾिसो न, उर्दू ड्रामनि में कॾहिं बि अहिड़ो को मैसेज नाहे ॾिनो वियो, ऐं असां सिंधी ड्रामनि में अक्सर अहिड़ा ई मैसेज ॾिना वेंदा आहिनि त ऐं सही इज़त जे बदिले इज़त। बाबा हल, हुन त ग़लती कई सिकू, लेकिन तूं मुड़ुसु माण्हू पाण खे सम्झे थो, पोइ तूं पराई इज़त ज़ोरी खणी ऐं पंहिंजे सौट सां छो थो परणाए। इहो तूं अगरि ग़ैरत वारो आहे, मुड़ुसु माण्हू आहे, त तूं मुड़ुस सां वञी वेड़ उन खे ॻोल्ह ऐं हिन खे जेको आहे न्याणी ते मतिलबु इज़त जे बदिले इज़त जो बहानो ॾेई करे इहो ग़लति मैसेज ॾिए थो। इहो मूंखे सीन न वणियो। तव्हांखे वणियो अलाए न, कमेंट जे सेक्शन में ज़रूरु लिखिजो इन जे बारे में।